त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज बनाबो सेमहर फूल के साग। संगवारी हो, आप मन ला सुन के बड़ा अचंभा लगही। मैं खुद, मैं आप मन ला बता नहीं सकों कि एखर भी साग खाथे संगवारी हो। मोर पीछे में आप मन देख सकत हव, सेमहर के पेड़ हे। अउ बहुत झन संगवारी मन नहीं देखे होही त देख लेव आप मन, वो जो फूल जो लाल लाल दिखत हे संगवारी हो, ओखरे साग बनथे, साग बनथे ओकर। बिल्कुल संगवारी हो, तो मैं आए हों सेमहर फूल के पास में, आप मन देख सकत हव पेड़ मेर, अउ हमर भाई ओदे सेमहर के फूल ला बीनत भी आप मन ला दिखात हों, अउ ओखर से भी जानत हों कि ओह जानत रहिस कि नहीं, कि वहू पहली बार जानत हे करके संगवारी हो। बिल्कुल वीडियो में बने रहिहा, एकदम नवा साग हे, एकदम बेहतरीन, बहुत मजा आही संगवारी हो। तो आप मन बने रहो, हमन जात हन। ये हरे पेड़ ह, देख लेवा सेमहर के पेड़, अउ कोन कोन देखे हे ते मन बिल्कुल कमेंट करके बताइहा आप मन, अउ हमन भाई ला पूछबो संगवारी हो, तो बिल्कुल बने रहा आप मन। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, फाइनली फूल ला हमन आधा ला टोरे हन अउ आधा ला बीने हन। तो एकर साग ला पहली बार आज देखबो, सुनबो, पूरा शुरू से लास्ट तक संगवारी हो बने रहिहा, अउ बहुत ज्यादा मजा आही। कैसे अभय भाई? है ना जी। है ना जी। तो चलते हैं संगवारी हो, बिल्कुल वीडियो में बने रहा। चूल्हा आगी बार के पूरा अपन संगवारी हो, आप मन देख सकत हा, आगी बर गया है और एक भंग भंगा रहा है, है ना? तो त संगवारी हो, आप मन देख सकत हा, आज हमन एकदम नवा रेसिपी बनाए जात हन, जेकर हे सेमहर के फूल संगवारी हो। तो आप मन ला मैं मिलवात हों हमर जो आज के रांध कूट के खवाही हमन ला। दाई, पाँव परत हों। तो संगवारी हो, ग्राम पंचायत बेला में हमन अभी हवन, अउ दाई के नाम है गुरबारी ना दाई? हाँ। सही कहा तो ना? सही। हाँ, तो आज का साग रांधबो दाई हम? सेमहर फूल। सेमहर फूल। तो एकदम मोला तो ऐसे लगथे संगवारी, अभी तक ये साग ला कोई नहीं खाए होही। अब मैं खुद नहीं खाए हों, मैं तो मतलब सुने भी नहीं रहे करके फूल के ला साग भी बनथे करके। तो संगवारी बहुत ज्यादा मजा आही, अउ दाई पूरा शुरू से लास्ट तक बताही ना दाई, खवाबे कि नहीं हमला सेमहर फूल रांध के? खवाओ। तो बने रहा संगवारी वीडियो में, बहुत ज्यादा मजा आही, अउ शुरू से लास्ट तक हमन बताबो समझाबो, अउ तइहा जमाने के देसी स्टाइल में रांध के आप मन ला खवाबो, है ना जी? संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमर दाई हा, सबसे पहली दाई का करत हे, तेला थोड़ा बता दे तो। सेमहर फूल ला साग रांधत हन। पताल मिर्चा के फिर। हाँ। त एकर फूल ला, एला फूल ला खाथे दाई, एला देख ना देला। हाँ। कि कोन ला खाथे, बता ना थोड़ा सा। एला खाथे। एला? हाँ। एकर जो खोरती हवे, ये दे। हाँ, हाँ। संगवारी, आप मन देख सकत हा, दाई ह पूरा एला छांटत हे। ए जो खोरती ल जो ऐसे दिखत हे ना दे, हाँ। फूल के ऊपर में जो ऊपरी भाग में रहिसे, हाँ। एला सब ला बढ़िया छांटत हे। हाँ। ना दाई? हाँ। एज बस ला रांधबो ना? हाँ। ठीक है, अब बाकी ये फूल मन कोई काम के नहीं है। हाँ। तो संगवारी हो, ये फूल मन ला कोई काम के नहीं है, एला सब ला छांटबो हमन। किसे लागथे खाए में ह? बढ़िया लागथे। केहू ले? केरा साग। हाँ। मोला तो बोकरा कुकरी साग सही लाग। बोकरा कुकरी सही थोड़े लागथे। नहीं? एला अउ टोरत जाबो, चीरत जाबो की? हो। ठीक है। तो संगवारी, आप मन देखा सा, ये जो हवे ना, जो खोरती जैसे है, एला हमला दू तीन भाग ऐसे करके चीरना है, ठीक है? हाँ। जैसे पुटू साग कई झन खाए है ना, हाँ। देखता ना, उसने टाइप के ला पूरा, हाँ। टोरना है, ठीक है संगवारी? तो जितना फूल वाला है, वो हिस्सा ला मैं आप ला बता दे हूँ कि ओला नहीं खाए, ठीक है? हाँ। दाई, ये पूरा ओकर जो खोरती रहथे, ओला निकालिस हे ना दाई? हाँ, हाँ। हाँ, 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 बिल्कुल संगवारी हो, निकालिस हे। निकाला था। और ये बहुत कन हो गए हमारे पास, देख सकते हो, हाँ, ना दाई? हाँ। ये ओंजरा मैं आप लोग को दिखा रहा हूँ संगवारी, उसको देख लो बने सुघर आँखी को फाड़ के, और देख सकते हो इसी का आज हम लोग साग खाएंगे ना बाबा दाई? हाँ। और तो संगवारी हो, बने रहा आप मन वीडियो, बहुत ज्यादा मजा, इंटरेस्टिंग है। काबर कि ये सब साग ला ना, तइहा जमाना में, हाँ, खाए ना? खात रही, हाँ। हाँ। खात रही, सही खाए। ते खाए कि नहीं दाई, सही सही बताबे। ओ घनी खाए हो, अभी नहीं खात हन। ओ घनी खाए है, अभी नहीं खात हन, अभी बड़े आदमी बन गए ना बाबा। हाँ, कहाँ के बड़े आदमी। हाँ। हाँ, खात हैं। पहली के जमाना में संगवारी आप मन ल बताहूँ तो बड़ा विचित्र लगही कि ओ टाइम में ना कोढ़ा, हाँ, मउहा, कोढ़ा, हाँ। सब खात रही। ओ टाइम के जमाना की जिंदगी अभी, हाँ। के आदमी में नहीं जी सके ना बाबा दाई। हाँ। ओ टाइम में बहुत साग सब्जी के दुकाल, हाँ। है ना? हाँ। नून मिर्चा में, पेज में, हाँ। बताथे नहीं, उसमें, हाँ। डाल वाल के खाए पहली। हाँ। तो ये सब चीज ला बढ़िया संगवारी आप मन देखा। और बहुत झन संगवारी मन ला ऐसे भी लगत होही कि एकर साग खाथे, और या तो वीडियो बनाए के चक्कर में मन कुछ भी बनात हो, ऐसे बिल्कुल भ्रांति आप मन ला नहीं पालना है संगवारी, बता दो। काबर के ला ना दाई, ते, हाँ, खुद धावत ना बता दे दाई, हाँ, ओमन ला ऐसे लगत होही कि हाँ, जबरदस्ती खवात हे, ते बता, हाँ। खाथे दा नहीं बता ना, खाथे का? खाथे, खाथे। ओतला देख के कह देना। खाथे, सेमहर फूल ला। और तुहू मन ला खाना है कह दे। हाँ, तो तुहू मन ला खाना है। और नहीं खाइहा ता? खाही बोलत हे, बिल्कुल हमर दाई बोल दे हे, आप मन ला खाना है। तो जेमन के क्षेत्र में, जेखर गांव में संगवारी हो सेमर के फूल है, एक बार बिल्कुल ट्राई करिहा, वैसे ट्राई करिहा जो हमर बबा दाई अभी पूरा आप मन ला प्रोसेस में बताही ना बबा दाई? हाँ। ठीक है, तो संगवारी बिल्कुल वीडियो में बने रहिहा, आप मन पूरा देखत रहा, है ना जी। संगवारी हो, ए सब्जी म, साग म बहुत ज्यादा चीज के हमला सामग्री के जरूरत नहीं पड़े ना दाई? हाँ। का का लगथे थोड़ा बता ना। मिर्चा, लहसुन, पताल। अउ सताल, अउ बिल्कुल संगवारी हो, हाँ, एकर ले से मिर्चा है दाई, दू ठो सुखरी सुखरी दे मिर्चा ले ठाड़ ठाड़, हाँ। और लहसुन ले दाई ह तीन चार ठन, हाँ। और एकर बाद दाई पताल तीन ठन अउ डालबो। हाँ, बस। बस, हाँ। बस डालबो, टेक्सी डालबो, हाँ, अउ हल्दी, मिर्चा, सब चीज डालबो। बिल्कुल संगवारी, ये सब चीज ला डालना है। अउ दाई ह खलखल ले पानी डालिस हे, दाई पानी डाले तेला तो हमन ला नहीं देखाय, लेकिन तो संगवारी आप मन देख सकत ह, जैसे ओला चीर चीर के दाई ह छोटे छोटे करिस हे, ओखर बाद ओला, हाँ, बढ़िया सुघर रगड़ रगड़ के उसको धो रहे दाई, देख सकत ना दाई। हाँ। त एला अउ नहीं चीरन दाई, बस हो गई। बस हो जाए। या तो ये सब ही दिखत हे, आमा सुखरी कस ओला खोलती रहथे उसने टाइप के। हो जाही हर। इसे लसमहा टाइप के बनथे का ये ह? हाँ। बिल्कुल संगवारी। संगवारी हो, आप मन देख सक रहे हो, आगी इतना कुहरा रहा है, मैं आप लोग को बता नहीं सकता। तेखर दाई आई और आगी अउ ज्यादा भंग भंगा गया है। देख रहे हो, मैं इसको छुआ घलो नहीं हूँ और देख सकते हो कतका सुघर भर रहा है। तो बबा दाई, आगी या तो बर गे हे, बहुत ज्यादा बरत हे का? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा बरत हे ऊपर। चलो। अगर ए दाई से करके कराही ल दाई ह मढ़ा दे ना दाई। हाँ। टिप गई से? हाँ। अब तेल डालत हूँ। ठीक है संगवारी, आप मन देख सकत ह दाई कराही ल मढ़ा दे हे और ओकर बाद दाई ह भक ले दाई से करके तेल ला डार दी है जी, है ना जी संगवारी। ले दाई, कुहरा रहा है का दाई? कुहरात हे थोड़े थोड़े। हाँ। हाँ। कुहरात हे। बिल्कुल संगवारी। ये देख सकत ह आप मन, दाई ह एकदम कम तेल डाले ना दाई, पहली जमाना में एकदम तेल बहुत कम डाले ना। हाँ। हाँ। इतना कन, एक कन तेल ला डालना है, ज्यादा नहीं डालना है, नहीं संगवारी। थोड़े। हाँ। और दाई देखो, आप लोग दिखाओ ना उधर, दाई लहसुन को कुचर रही है। दाई कुचरो ना उसमें, ये मत, चम्मच में घाव कुचरो तो। संगवारी हो, आप देख रहे थे। तुमन निपोर के हो दुनिया भर के मिक्सी त ये सब चीज में। पहली जमाना में ना दाई देख तो। हाँ। कतका सुघर वाला कुचर रथे। ऐसे ही कुचरना है संगवारी, पूरा देसी तरीका से खा के देखो ना जी, ता तो मजा आएगा, है ना जी? हाँ। तो संगवारी हो देख सकत ह, तेल आ गे हे दाई, तेल आ गे हे धन नीचे का। हाँ, करे। तैसे करके जम्मो ला डार दी है जी, है ना जी संगवारी? आप मन देख सकत ह, दाई ह फोरना में डार दी ना दाई। हाँ। अउ का का डाले दाई ओमा? सरसों वरसों डाले का? मिर्चा डाले हैं, लहसुन डाले हैं। हाँ, हाँ। बिल्कुल संगवारी हो, बढ़िया सुघर दाई ह, देख सकत ह। हाँ, देख सकत ह। आगी के आँच ज्यादा आथे का? तो ठीक है। जैसे बढ़िया सुघर फोरना ह तरा गे संगवारी, ओकर बाद दाई ह जम्मो ला सेमहर के जो हवे ना, तेला डालत हे ना दाई। हाँ। हाँ, खोरती मन ला। आप मन देखा सकत संगवारी, एती लावा ना एला। देख सकत ह, एदे कितना सुघर हे, ऐसे करके जम्मो ला डार दी होगी। एकदम नवा देसी साग हे संगवारी हो, आप मन देख सकत ह, सेमहर के साग हे। अउ मोला, मैं पक्का श्योर हो, बहुत झन संगवारी मन अभी तक नहीं खाए होइहा, अउ कोन कोन नहीं खाए हे, बिल्कुल आप मन मोर कमेंट बॉक्स में जाओ, बिल्कुल कमेंट करके बतावा। अउ मोर वीडियो ला कहाँ कहाँ ले आप मन देखा, तो महू ला तो पता चले, ओला कमेंट करके बताइए, है ना जी? ना दाई? हाँ। हाँ। त ए साग ला ते कब खाए रहा बड़े दाई? बबा दाई? बहुत दिन। हाँ। एला खट्टा वट्टा में बनाथे कि इसने बनाथे ला मसाला? हाँ, खट्टा में मसाला भी काटथे। खट्टा डालथे में? हाँ। टमाटर डाल। हाँ, अउ दूध दही कुछ डाल नहीं सकते? नहीं, नहीं डाल। नहीं डालना है। संगवारी वाला खट्टा साग जैसे दही वही मही मनी बनाना है, पताल भले डाल दिया। अउ अमचूर काहीं डालबे त नहीं बनही। बने टमाटर तो डालत हे। संगवारी, आप मन देख सकत ह, दई ह हाथ म, मैं बता रहा ना आप मन ला कि पहिली तइहा जमाना म एकदम हंसुआ वसुआ ज्यादा इस्तेमाल नहीं करे, हाथ से ही ना दई एला। हाँ। देख सकत हो आप मन, कतका सुंदर दई, उसको चीर बोंग के काट बोंग डारी है ना दई। हाँ। ए दे, पहिली के हाथ ला देखा, कतका धार रहे संगवारी हो आप मन, है ना? और एकदम साग तो बहुत सुघर दिखत हे। एको कटोरी होही के नहीं दई ह? हो जाही ना। संगवारी, हमर दई ह लचकुरही है, थोड़ा सा लजा लजा जा रही है बीच में। त दई, तइहा जमाना म मान ले, हाँ। ते का का साग ला खाए हे, तेला बता तो एक गुन। सब चीज तइहा के भाजी पाला का का, भूमि भाजी। हाँ। गुर्रू भाजी, सब। गुर्रू भाजी ला? गुर्रू भाजी ला नहीं खाते। नहीं खाए। अउ गुर्रू फर रथे तेला? खाथे। नहीं तो ओकर भाजी वाला खाथे। संगवारी हो, एकदम अभी दई मन साथ बैठत जात हो, त ऐसे ऐसे पता चलत जात हे। गुर्रू भाजी ला खाथे? सही में खाथे? सही में खाथे। अभी तो कोई नहीं खाए। हाँ। ठीक। अउ कोढ़ा काही के रोटी मउहा के ला किसे बनाथे? कोढ़ा के रोटी। हाँ। मउहा ला कूट डारथे कोढ़ा ला। हाँ। पान म पुरोय के खाए। हाँ, अउ नून मिर्चा? कहाँ के ओमा नून का? त का डाल? मउहा ला, त माते नहीं ओला। काबर माथे भाई, खाए के चीज है। हाँ, त झोर ह माथे के रे ओकर। त झोर ह तो। ते बने हस कि नहीं मउहा दारी होके घर? नहीं, नहीं बनाए हो। संगवारी हो। ठीक है, हम कहाँ ले कहाँ बात में चलते रहन, तो मउहा काहे के, अउ कोढ़ा के? तो यहाँ कोढ़ा ला सिंगल डारे हैं। हाँ। तो का तहाँ? पातर कनकी मेझार के। ओइच म कनकी ला मेझारे? हाँ, त कोढ़ा, मउहा म कूट डारे बढ़िया। हाँ, हाँ। हाँ, खाए। हाँ। तो ती हाथी काही आए कि नहीं हो जमाना में, जंगल झाड़ी जाओ? नहीं आए भाई। कुछ नहीं आए। अभी आए। हाँ। अरे, देख सकत है, मैं का का डालबो दई हम? एमा हरदी डालत हन। हाँ, मिर्चा लेकिन हरदी डाले त तो मिर्चा ला डाले थे। संगवारी देख सकत हव, मसालो डालत हस का? हाँ। संगवारी चिटिक चिटिक थोड़ा थोड़ा सा हरदी मिर्चा मसाला ला डालिस हे दई ह। नून डालत त ऐसे करके नून ला पुरपुरवा दिया जी, देख सकत हव दई एकदम बहुत कम डाले का दई नून ला। डाल, डाल। हाँ। एकदम अति सुघर दिखत संगवारी हो, साग ला देख के ना एकदम कब उतरे त खाई टाइप लगत हे। बढ़िया लरबठा बनत हे, एकदम मस्त साग ह। हाँ। पुटू सही लागत होही ना? हाँ। हाँ। चलो, ऐसे करके जब तहाँ तोप दिया जी, बिल्कुल संगवारी हो। अउ आगी ला भड़काई का दई? के रहे दो, रहे दो ना। एला कम आंच में चुराना है, बढ़िया सुघर पकही त अउ बढ़िया ये हो। ना दई? हाँ। हाँ। त तुमन लकड़ी कहाँ ला लोरे जात हव दई? जंगल ला। हाँ, त जंगल में अभी बेंदरा भलुआ कहीं कुछ आए रहिथे कि नहीं? हाँ, हे, दूरिहा ला जाए बर। हाँ। भेटाथे। दूरिहा ला कदे। हाँ। ठीक है। तेला मसाला रांधबो के झोरहा? बस मसाला। हाँ, सूखा के दे। हाँ। एमे पानी डाल देबे त का होही? अब पानी डालबो त कसइन लागही। तै कसइयो लागथे? कसइनो? संगवारी हो, एमा पानी मत डालही, आप मन भी दई ह मत डाले कहाथे, थोड़ा कस्सा लगही, है तो नहीं? हाँ, तो संगवारी हो, जैसे दई ह बतात हे, वैसे तुमन ला धरी धरी चलना है संगवारी हो। न दई? हाँ। एती ओती रेंग है, त भट ले ढोढ़ा में गिर जाओ। गिर जाइए। ठीक है संगवारी, इसने रांधे, पूरा देसी तरीका से कभी रांध के खा के देखा, बहुत अच्छा लगथे, बहुत ज्यादा सामग्री नहीं लगे, आप मन ला दिखाइस हे दई ह, बस पताल, मिर्चा, लहसुन, तेल अउ हरदी मसाला। हाँ। नहीं, नहीं। हाँ। अब पहिली तइहा जमाना में मैं तो अउ सुने हों दई के तेल वेल नहीं रहा था, पानी ला डाल दे। राई डोरी तेल खाए। हाँ, डोरी तेल में। हाँ। डोरी तेल में साग खाए। हाँ। हाँ। अभी कहाँ, अभी तो आए हे ये सरसों तेल, 12 ठन तेल है। हाँ। ओ घनी कहाँ? त डोरी तेल ला किसे पेरे, किसे ओ घनी? पेरे, तिरही मा पेरे। त गाँव गाँव मा तिरही रहे हाँ, पहले? हाँ। हाँ। मा पेरे, अभी मा रांधे त उदले का ही नहीं होला हाँ। तेल? संगवारी हो, आप मन ला बहुत जन ला सुने भी नहीं होही, दे दईच कर अभी पता चलत हे, डोरी तेल मा साग भी रांध के खाथे। का का साग ला रांधथे ओमा? सब साग ला? सब साग ला उच बर रांधे। अउ कुकरी बोकरा नहीं रांधे? सब पूरा। नहीं रांधत रहिस। रांधत रहिन, कुछ तेल नहीं रही त कामा रांधे। कामा रांधे? ओइच मा रांधे? ओइच मा रांधे। ओइच मा रांधे। हाँ, ओइच मा रांध, साही तो रांधा। बिल्कुल संगवारी, काबर के ओ जमाना में तेल नहीं रही, तेल नहीं रही। त कामा रांधती, हाँ, नहीं? हाँ, डोरी तेल मा रांधा। त कुकरी मन मिठाय ओमा? हाँ। त एको दिन रांध देबे कुकरी ला डोरी तेल मा मोर। हाँ, रांधबे, रांधबे। हाँ, दई करा संगवारी हो, कोन कोन कुकरी साग ला डोरी तेल में रांधते हुए देखना चाहे तो बिल्कुल कमेंट करिए, त दई करा फेर आबो ना दई। 2-3 किलो कुकरी ले ला। दई कहात हे 2-3 किलो करबो कुकरी लानना हे। बिल्कुल लानबो दई। का कुकरी लानबो बता तो। का कुकरी खाबे? उन्हीं के कुकरी। हाँ, ठीक है। ते का का खाथस त? बोकरा कुकरी सब जन? सब चीज खाथन। हाँ, चिरई उरई सब खाए हस? हाँ। हाँ, बिल्कुल संगवारी हो, दई देखा, तइहा जमाना के बात करत बतात हे। त दई एला खोली का धन? हाँ हो, से उतार बो है। हाँ। हो गई? होइस हे। उतारी गा, तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, पताल ह तो गलत हे का दई? गलत हे। गलत हे। तो देख ना, गलत हो गई। संगवारी हो, सेमर के साग देख सकत ह, कितना टेस्टी रेसिपी हे। आप मन देखे नहीं होहू संगवारी हो, मैं आप मन बता दो, अब पहली बार सेमर फूल के साग के खाए जात हन साग। अउ कोन कोन ला खाना हे, बिल्कुल साग एदे बनत हे, दई बनात हे, बला ना दई सब कोई ला खाए बर। कह दे ना, आवा खाए ला। आवा रे खाए। सब खा लिया। दई ह भंडारा चालू करे संगवारी, एकदम निशुल्क ना दई। हाँ। आवा, एक घाव चिकन आवा रे खाए ला करके। आवा रे खाए, आवा रे। ठीक है। हाँ। संगवारी, हाँ, उतार दे, जरा थोड़े। नहीं, जरा थोड़े उतारा। संगवारी हो, देख सकत हो, फाइनली हमर, खाए, खाए। हाँ, फाइनली हमर साग बन गए हे। इतना सुघर दिखत हे दई तोर साग, मैं का बताऊँ। के देख बे। खा के देख बे संगवारी, मैं तो कब के धरो साग ला टाइप लगत हे, तो संगवारी हो देखथन, खा के देखबो, कइसे लगत हे, थोड़ा सा वो मजा आही। तो दई निकाल के दे, चीखबो थोड़ा सा। कोन कोन ला साग खाना हे संगवारी, आवा, सबके स्वागत हे। सब झन खा ले। आप मन देख सकत हव, ये पूरा सेमर के साग हे, दई ह बनाइस हे, एकदम बहुत सुघर लगत हे संगवारी हो। पूरी साग नहीं खाते, एक एक ठन खाओ, एक एक पीस सब तो। एक एक सब, एला कुकरी, अरे, कुकरी साग। संगवारी हो, दई ह कुकरी साग खवात हे मोला। ले दई, चन्ना तो तैं नहीं खास त। नहीं। वो खाए नहीं खवाते। तो संगवारी खा के देखा तो मैं पहली बार बाबा पुरखा म आए थे, आज सेमर के साग खाए हूँ, ये जिंदगी भर नहीं भूलूँ मैं। एकदम पुटू साग सही लागत हे मोर को। एक नंबर संगवारी, बहुत बढ़िया। मैं नहीं जानत हूँ कि इतना बढ़िया लगथे करके, नहीं तो नहीं साग ला खाते हम। बहुत सुघर बनाए संगवारी हो, एक नंबर, बहुत दिल खुश हो गया। तो संगवारी हो, जे जे नहीं खाए हो सेमर के साग, बिल्कुल बनाओ खावा, और जेला खाना हो तो बिल्कुल अभय तुम खा के देख चीख के। तो संगवारी हो, आप मन देख सकते, कैसे लगत हे अभय? एक नंबर। कैसे लगत हे गा? बढ़िया। तोला ते खाए कि नहीं? हाँ। कैसे लगी? हाँ, बढ़िया। संगवारी हो, आप मन देख सकत ह, सब झन के रिएक्शन बता दिस हे कि साग कितना बढ़िया लगत हे। भारी मिठास हे संगवारी हो, एकदम। बिल्कुल। दई, हाँ। किसे लागिस तोला साग ला बने के? बढ़िया लागिस। तहूँ खाना त एको घुन देख चीख के बता। ले बता। ले दई बता। सही में मीठा, लेकिन मस्त मिठास हे। दई, किसे लागत हे? बढ़िया। सही बढ़िया लागत हे। सही जे बढ़िया लागिस ना? त दई अति सुघर साग रांधे, हमन तो कुकरी साग खात हो सही लागत रहिस मोला, हाँ। ना? तहूँ तो खाए, तोला किसे लागिस? कुकरी साग। तो संगवारी बहुत अच्छा लगिस मोला। अउ दई बहुत बहुत धन्यवाद दई, ते टाइम निकाले अउ हमन ला आज सेमेर के बाबा पुरखा म नी खा रहेन ते साग ला आज रांध के खवाए, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद हे दई। अउ इसने तुमन के रहत ला हमला बढ़िया बढ़िया तुमन हवा त नया पुराना पुराना साग ला जाने ला सुने ला मिलही। अउ नवा जमाना के अभी के आदमी ला कबे त नी खान क देही। का का ला खाथे कहीं नहीं? त हमन ला कहना खाना हे आज ले, तुहू मन ला कह दे। तुहू मन खइहा आज ले। हम तो आज खात हन एती। देख ले, हाँ। बढ़िया जिसने दई ह बनाए हे, तिसने रांधे हे। ना दई? हाँ। हाँ, बढ़िया लागिस एकदम। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे। अउ दई के लिए बिल्कुल आप मन कमेंट करके बताइए, साग बन रांधिस हे हमर बर। आप मन जाके देखिए पूरा वीडियो, अउ कैसे लगिस आप मन ला, वो ला बताइए। जय जोहार। त संगवारी हो, देख सकत हा, दई हमर बर साग रांध डारे हे, सेमर के फूल के साग। त दई, ये साग ला मोला देबे धनी? हाँ, त दई, बहुत बहुत धन्यवाद दई, तोर साग ह इसने चुरत रहे, वो हम खाए बर आतेच रही। हाँ। तो संगवारी हो, आप मन ला भी पूरा देसी देसी, का कहन, देहाती तरीका से, जैसे भी हम गांव देहात में जैसे खात आतन, ओकर साग भाजी के वीडियो, अउ बहुत पहली मुनगा भाजी के होगे, चाहे बिरुल फूल के होगे, बहुत बहुत रेसिपी डाल चुके हैं, जेला वीडियो में आप मन देख सकत हा संगवारी हो। अउ आप अभी तक हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हुए आप मन, तो बिल्कुल जाके सब्सक्राइब कर लिया। बोल दे तो दई, सब्सक्राइब कर लिहा कदे। सब्सक्राइब कर लिहा। एकदम सही बोलिस हे संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, बिल्कुल संगवारी, तो जाके आप मन ला भी सेमर फूल के साग खाना है, है ना जी? कदे। हाँ। है ना जी, कदे। है ना जी, तो।